Messi teh belum dia Messi teh. આયો અસાં खे अलाह इज़त ॾिनी आहे नथी खपे। असां फ़ासिले ग्राउंड में पण हिकिड़ी पब्लिक पक्ष जे नाते करिया हुआसीं पेगी। अलाह जे घर में जॾहिं तूफ़ान मतो हो तॾहिं ही कच्चो मुस्लिम समाज में आगेवान असांखे ही चलाचींदो हो जो पक्ष जे बैनर मथे न रखो। अलाए न पाणी आयो त असां कयो कयो खोले सप्ताह में उन्हीं मिली के असां विरोधीअ खे जवाबु ॾियूं था। असांखे हर हिकिड़े मोर्चे वञिणो खपे थो, उन विरोधीअ खे जवाबु ॾियूं, तंत्र खे जवाबु ॾियूं, जेको साम्हूं पक्ष वारा आहिनि उन खे जवाबु ॾियूं, न पंहिंजा शैतान खे जवाबु ॾियूं। ऐं हिते अॼु माणे हाज़िर आहियूं ऐं ख़ाली दिलि ते हथु रखी चओ कि कुरो ई मस्जिद ते हमलो थियो, कुरो असां लाइ करे असांखे नड़तो आहे कि मिड़ी मुसलमान खे लागू पए। चवंदो हुए कि पक्ष जे बैनर मथे असां न थियूं त ई न थियूं, त ऐं मूंखे चओ जा को पक्ष जे बैनर ते अगरि मस्जिद लाइ करे थींदा हुआ बेगा आउं अचींदोसीं। अॼु समाज में सोशल मीडिया में हिकिड़ी ॻाल्हि माना हिकिड़ी भराई आहे कि चवंदा राजकारण करिए था। अलाह अलाह खां वाए चीज़ जो अलाह असां मात्रे ने मात्रा अॼु जेको बेगा थिया आहियूं मस्जिद लाइ करे थिया आहियूं अलाह खां वाए असांखे राजकारण न आहे करियूं। असांखे फ़ोन अचे थो मस्जिद जी हालत में जिते किताबूं मस्जिद जी दुकान में अचे न असांखे चए था कि राजकारण करियो था। असांखे अलाह खां वाए राजकारण न आहे करियूं। अॼु भलायूं असां अॼु चऊं था कंहिं पक्ष खे छॾियो, असां पक्ष खे असां कॾहिं ॿुड़ी न हलियासीं नी। समाज जी ॻाल्हि आहे, समाज हिकिड़ा भेगा थियो। कोटा मथे घटना वे तॾहिं पण जॾहिं असां ॾह ॼणा हुते हाज़िर हुआ अने साम्हूं हिकिड़ो हुजूम में पहुची 3000 जो जिते जय श्री राम जा नारा लॻंदा हुआ उते असां पिण खे ख़बर न आहे की असां हाणे जीरा वञी की नहीं वञूं।